उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन जशपुर प्रवास के दौरान आज मुख्यमंत्री कैंप कार्यालय बगिया में बगीचा विकास खंड के स्व सहायता समूह से जुड़े 21 महिला मन ला बिजली सखी योजना के तहत बिजली के किट प्रदान करिन। ये मौका म मुख्यमंत्री कहिन कि बिजली सखी मन ग्रामीण क्षेत्र में बिजली के उपभोक्ता मन के समस्या के समाधान में एक बड़े भूमिका निभावत हें। एखर सेती ओमन के सरकार से सीधा संबंध हे और सरकार के छवि बनाए में उनखर मेहनत के बड़ा योगदान हे। मुख्यमंत्री ह सबो महिला सदस्य मन ला बधाई दिन कि ओमन मन बिजली सखी योजना के माध्यम से लोगन मन के मदद करे के काम करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राज्यपाल रमेन डेका ह आज रायपुर में गायत्री नगर स्थित जगन्नाथ मंदिर में जाकर के प्रभु जगन्नाथ, बलभद्र और सुभद्रा के दर्शन करिन। ये मौके में राज्यपाल ह अपन पत्नी के साथ में प्रदेशवासी मन के खुशहाली के कामना करत पूजा अर्चना भी करिन। मंदिर में उनला जानकारी दे बर स्थानीय विधायक पुरंदर मिश्रा मौजूद रहिन, जौन की मंदिर समिति के अध्यक्ष भी हवंय। विधायक पुरंदर मिश्रा ह बताइन कि जगन्नाथ मंदिर के निर्माण यहाँ ये पाय के करे गे हे कि जौन श्रद्धालु मन उड़ीसा जाकर के पुरी म जगन्नाथ भगवान के दर्शन नहीं कर पाए, ओमन ला इहीं से ही भगवान जगन्नाथ के दर्शन के लाभ हो सके। संगे संग वैसने मूर्ति के प्रतिकृति यहाँ बनाए गे हे, जेखर से लोगन मन ला उड़ीसा और छत्तीसगढ़ के सांस्कृतिक संबंध के बारे में भी एक जानकारी उपलब्ध कराए जा सके। पुरंदर मिश्रा के कहना रहिस हे कि जगन्नाथ मंदिर में साल भर के रस्म रिवाज भी वही अनुसार मनाए जाथे, जैसन कि पुरी के जगन्नाथ मंदिर म होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला म आज कलेक्टर कार्यालय म स्थानीय सांसद चिंतामणि महाराज के अध्यक्षता में विकास योजना के समीक्षा बैठक आयोजित करे गिस। ए बैठक में सरगुजा के सांसद चिंतामणि महाराज के अलावा प्रतापपुर के विधायक शकुंतला बोरते, सामरी विधायक उदेश्वरी पैकरा समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन भी मौजूद रहिन हे। एमा केंद्र सरकार डहार ले चलाए जाने वाला कतकोन कल्याणकारी योजना, जेमा पीएम आवास योजना, उज्ज्वला योजना, महिला समृद्धि योजना, जननी सुरक्षा योजना और राज्य सरकार के महतारी वंदन योजना के समीक्षा करे गिस। एमे दिशा समिति के डहार ले आयोजित पहली बैठक रहिस हे, जेमे जिला के अंदर में संचालित योजना के समीक्षा विस्तार से करे गिस। एमा सांसद चिंतामणि महाराज ह किहिन कि कोई भी कल्याणकारी योजना होए, ओमे हितग्राही मन ला वंचित झन होन दे जाए। जो भी हितग्राही यदि योजना में शामिल हे, ओला ओखर लाभ निश्चित रूप से मिलना चाहिए। एखर बर सरकार ला, प्रशासन ला हर संभव कदम उठाए के जरूरत हे। दिशा समिति के बैठक होइस, एमे लगभग हर विभाग के कौन कौन काम होइस हे, कौन नहीं होइस हे, कौन स्वीकृति है, कौन नहीं है, एमे विस्तार से लगभग सब विषय पर बात होइस हे। और जो समय पर काम नहीं शुरू होइस हे, जिससे प्राधिकरण के काम कई जगह शुरू नहीं होइस हे, तो जो शुरू नहीं होइस हे, ओला रद्द मानल जाही और जेर काम शुरू होए गइस हे वास्तव में, वही काम होही। एकर अलावा बहुत सारा ऐसा विषय रहिस, जेकर लिए अधिकारी कर्मचारी मन से बात करके जनता के समस्या के निराकरण समय पर हो और जनता ला किसी तरह के दिक्कत ना हो, एकर लिए सब झन से मिल बैठ के बात करे हन। और जो जो एजेंडा पर बात होइस हे, अगर चाहिए तो वो एजेंडा के कॉपी मैं दे दूँ। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर स्थित अपन कैंप कार्यालय में बगिया में फरसाबहार विकासखंड के जोरडांड झरिया गांव में भेलवा के नई यूको बैंक शाखा के शुभारंभ करिन। ए मौका में फरसाबहार के आसपास के लोगन मन भी मौजूद रहिन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि अब जबकि धान खरीदे के काम शुरू होने वाला है, ग्रामीण क्षेत्र में यदि बैंक के कोई शाखा खुलथे, तो ओखर से किसान मन ला निश्चित रूप से अपन पैसा जमा करे में और उनकर सरकारी योजना के पैसा प्राप्त करे में निश्चित रूप से मदद मिलही। उनकर ये भी कहना रहिस हे कि बैंक के शाखा शहर में तो कतकोन घांव खुल जाथे, लेकिन दूरस्थ अंचल में, ग्रामीण क्षेत्र में खास तौर से बैंक के शाखा खोले में संस्था ला भी काफी परेशानी के सामना करना पड़थे। एकर बाद भी यदि कोई बैंक के शाखा ग्रामीण क्षेत्र में, सुदूर वन क्षेत्र में खुलत हे, तो ओखर बैंक के भी अधिकारी मन के सराहना करे के जरूरत हे। ग्रामीण मन से मुख्यमंत्री अपील करिन कि हर व्यक्ति बैंक में अपन खाता खुलवाए, वही बहाने से सरकारी योजना के लाभ आसानी से प्राप्त कर सकही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। चुनाव के समय नजदीक आते ही एक घाव फेर प्रदेश के पुलिस ह राज्य के सीमावर्ती इलाका में जांच ला सघन कर दे हे। एमे कई घाव नगद राशि, सोना चांदी के जेवर और नशे के सामान के भी तस्करी के सूचना पुलिस ला प्राप्त होवत हे। अइसने महासमुंद के सिंघोड़ा पुलिस ह सीमावर्ती इलाका में जांच के दौरान आज करीब 29 लाख रुपए के चांदी जब्त करिस। ये 29 किलो चांदी मुखबिर के सूचना के जरिए पुलिस ला ऐसे जानकारी मिले रहिस हे कि एक अज्ञात आरोपी के द्वारा यहाँ लाके बेचे के प्रयास करे जात हे। सूचना के आधार पे लोहरा चट्टी उड़ीसा से एक व्यक्ति आत रहिस हे, ओला संदेह के आधार में जब पूछताछ करे गिस तो पुलिस ला जानकारी मिलिस कि ओखर गाड़ी में 29 किलो चांदी चोरी छुपे तरीके से ले जाए के प्रयास करे जात हे। राष्ट्रीय राजमार्ग में रेहटीखोल के पास बस में बैठे यात्री मन के जांच के दौरान एक व्यक्ति के बैग से चांदी के टुकड़ा मिलिस, तब ओला पूछताछ करे बर उतार के फिलहाल हिरासत में ले लिए गए हे। पुलिस डहार ले बताया गया है कि चांदी के संबंध में जब आरोपी डहार ले कोई बिल या अधिकृत दस्तावेज नहीं दिखाए गिस, तो पुलिस ह चांदी ला जब्त करके आरोपी के खिलाफ मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ में कोतवाली थाना क्षेत्र के अंतर्गत फटाका व्यापारी मन बर एक बैठक आयोजित करे गिस, जेमा थाना प्रभारी डहार ले दिवाली तिहार के मौका म फटाका दुकान में सुरक्षा के उपाय करे के बारे में ओमन मन ला जानकारी दे गिस। फटाका दुकान लगाने वाला मन ला समझाइश दे गे हे कि जहां कहीं भी फटाका दुकान के बहुतायत हे, वहां कोई भी दोपहिया, चार पहिया गाड़ी ला खड़े झन करे जाए, काबर कि गाड़ी में जो पेट्रोल हे, वह फटाका बर एक ज्वलनशील दुर्घटना के कारण बन सकत हे। अइसने जउन दुकानदार मन के पास फटाका दुकान के लाइसेंस नहीं हे, ओमन ला तत्काल नवा लाइसेंस लेकर के या पुराना लाइसेंस हे तो ओखर नवीनीकरण कराने के बाद ही दुकान खोलना चाहिए। गैर कानूनी दुकान के बाद पुलिस यदि जानकारी में आही तो ऐसे दुकानदार के खिलाफ कार्रवाई कर सकत हे। फटाका दुकान के अंतर्गत आतिशबाजी करे से भी लोगन मन ला मना करे गे हे, काबर कि ऐसे में भी दुर्घटना के खतरा हमेशा बने रहिथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सरगुजा जिला के उदयपुर जनपद मुख्यालय के अंतर्गत ग्राम पंचायत शीतकालो के खामखुट गांव में बीते इतवार के झेलकी में एक गर्भवती महिला ला ढो करके अस्पताल पहुंचाए गिस। जंगल के रास्ता से पहाड़ी से उतार चढ़ाव के बीच स्थानीय ग्रामीण मन संघर्ष करके झोलगी में गर्भवती महिला ला बिठा के अस्पताल पहुंचाइन हे, जेकर वीडियो वायरल होए के बाद प्रशासन के कमजोरी ला उजागर करते हुए लोगन मन अलग-अलग तरीका से प्रतिक्रिया व्यक्त करत हें। ऐसे बताया गया है कि शीतकालो गांव के बटबरगा में खामखुट इलाका में गर्भवती महिला सुंदरी कुरवा ह परसों जब पीरा होए के बात बताइस, तो ओला तुरंत अस्पताल पहुंचाए के स्थिति बन गे रहिस हे। परिवार वाला मन जब एम्बुलेंस ला सूचना दे बर मितानिन से संपर्क करिन, तो कोई भी फोन नहीं उठाइस, न ही कोई एम्बुलेंस उपलब्ध रहिस हे। पूछताछ में बताया गिस कि एम्बुलेंस अभी खराब पड़े हुए हे। यहाँ तक कि जब दूसर एम्बुलेंस की व्यवस्था होइस, तो वो भी गांव के घर से करीबन 8 किलोमीटर दूर आके ही रुक गे रहिस हे, काबर कि अंदर जाए के रास्ता एम्बुलेंस के लायक नहीं रहिस हे। एखर बाद स्थानीय लोगन मन झोलगी में ढो करके गर्भवती महिला ला एम्बुलेंस तक पहुंचाइन, ओखर बाद ही वहां से अस्पताल जाए के व्यवस्था हो पाइस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो। तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान। दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए। बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।